स्वामी रामकृष्ण मिशन विवेकानंद आश्रम के सचिव सत्य रूपानंद महाराज के होइस निधन। निधन म सीएम बघेल जताइस दुख, कहिस, ओखर जाना मोर व्यक्तिगत अउ छत्तीसगढ़ के अध्यात्म धारा के हे अपूर्णीय क्षति। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज उत्तर प्रदेश म करही चुनाव प्रचार। मऊ अउ गोरखपुर जिला के पांच अलग-अलग विधानसभा क्षेत्र म चुनावी प्रचार कर सभा ल करही संबोधित। प्रचार के बाद संझा 7 बजे सीएम लहुटही रायपुर। छत्तीसगढ़ म भाजपा तय करिस अपन लक्ष्य। वरिष्ठ नेता बृजमोहन अग्रवाल युवा मोर्चा कार्यकर्ता से वार्ता करत हुए कहिस, 17 महीना हे हमार पास, 2023 म बीजेपी के बनाना हे सरकार। राजधानी के टिकरापारा थाना इलाका के बोरियाकला म कांग्रेस भवन के कर्मचारी धनंजय मिश्रा के जांघ म आरोपी तिलक अपन सहयोगी मन संग चाकू ले करिस हमला। घायल कर्मचारी ल मेकाहारा म कराए गइस भर्ती। आरोपी मन के तलाश म जुटिस पुलिस। राजधानी म ग्रेड पे अउ भत्ता नइ मिले ले 10,000 कर्मचारी नाराज। मांग नइ माने म अनिश्चितकालीन हड़ताल के सरकारी विभाग के ड्राइवर दिहिन चेतावनी। अइसे म विभाग मन के गाड़ी के पहिया थमे के हे आसार। रायपुर गुढ़ियारी इलाका म साइबर सेल करिस कार्रवाई। विकास नगर म जुआ खेलत 17 जुआरी मन ल करे गइस गिरफ्तार। जुआरी मन के कब्जा ले 4 लाख नकदी करे गइस जब्त। रायपुर विधानसभा पुलिस 15 लाख के कबाड़ के लोहा संग दू अंतर्राज्यीय आरोपी ल करिस गिरफ्तार। मुखबिर के सूचना म आमा सिवनी स्थित ओवरब्रिज के नीचे खड़े ट्रक ले दू व्यक्ति ल लोहा निकालत धर दबोचिस पुलिस। अपन दोस्त मन संग शिवरीनारायण मेला घूमे गए खरोद गांव के रहइया युवक के चाकू गोद के करे गइस हत्या। भीड़ म वारदात ल अंजाम देहे के बाद आरोपी होइस फरार। छत्तीसगढ़ म शराबबंदी के पहिली सरकार चलाही नशा मुक्ति अभियान। राज्य अउ जिला स्तर म नोडल अधिकारी मन के करे गए हे नियुक्ति। पहिली चरण म 2000 से जादा जनसंख्या वाला 10,000 गांव म भारत माता वाहिनी के गठन बर चलत हे तियारी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।